आज एक श्रृंगारित विषय लेके आए हूँ आप मन बर। जय जोहार संगवारी हो, the लोक मीडिया में आप मन के स्वागत है। मैं सरगम आज एक श्रृंगारित विषय लेके आए हूँ आप मन बर। हर एक राज्य विशेष में अलग-अलग परिधान और परिभूषा होथे। आज हम अपन बात करबो छत्तीसगढ़ के। छत्तीसगढ़ में महिला मन बर एक विशेष वेशभूषा है, जेला हम लुगरा कहिथन। 5 गज के एक सूती कोरा साड़ी ला हम लुगरा कहिथन। अउ ओमन के लिए जो गहना है, फुल्ली, खिनवा, माला, रुपया, सूता, नांग मोरी, ऐठी, पटा, चूड़ी, अउ पाँव के लिए सांटी, पैजन अउ बिछिया है। ओमन के सुंदरता ला अउ बढ़ाए के लिए माथ म टिकली, हाथ म मेहंदी, गोड़ म महाउर, अउ ओमन के केश ला सजाए के लिए झाबा, फुंदरा, फूल अउ कहीं-कहीं कुकरा पाग भी खोचे के नियम है। तो वहीं पुरुष मन के लिए परिधान है धोती, सलूखा, पटका अउ पागा। अउ आप मन के स्थान विशेष में अलग-अलग कौन से परिधान अउ वेशभूषा है, ओला हमर कमेंट बॉक्स में आप मन जरूर बताना। जय जोहार।